ईस एन्दरा गुक्का रअदस अन्ती, बड़ा दुखी लग्गदस। अक्कुन कादन होस गुसन एन। एन्दरा कमआलदय ले, इसन इन्ना उक्का रअदय। इन्ना तो बड़ा दुखी लग्गदय। अरे बुच्चू, दुनिया नू बहुत दुख रई, दुख ही कारण रई, कारण ही और निवारण रई। तेंगा तो एन्दरा मंजा एंगन। एंगा मोबाइल ही जरूरत रई, नीन चिआ ओंगे? मोबाइल नन नीन एन्दरा कमअय? वीडियो एरोन, वीडियो कॉल लगाबओन, डंडी मेनोन, एन्ने बाकी एंगा काम रई। मोबाइल एसते बरओ? पैसा ती। पैसा एसते ले बरओ? एम्बस ती। निम्बस एसते कोन्दरोस पैसा? निम्बस ख़ल्लो खुड़ी अड्डोम एखोन बीसोस की पैसा ओन्दरोस का? निम्बस ख़ल्लो खुड़िन बीसोस तो अड्डोम एखोन बीसोस होले निंग्है कुल एसते कुड़ो? अक्कुन अक्कन केरकन एन। मोबाइल एन्दा गे पैसा ही जरूरत रई। एन्नेम बुद्धिन धरा। एका बारी निम्बस नलख ननाबओस, आ बारी नलख ननके, और एका बारी अड्डो खपाबओस, अड्डो खपके, और गोहला उइया गुचाबओस होले गोहला उइया कालके। तब नी मोटा मोटा पैसा ख़क्खरो, मोबाइल खेंदा गे, मनता बारी दिल्ली बम्बई काले खटआ गे। कला अड्डो खपआ गे, तब नी मोटा मोटा पैसा ख़क्खरो, निंग्है पेल्लोन ठकआ गे।